न तो जमावे को हीरो सबके बैठावे को होई तो हमारी एक लाइन काफी बा। जगरे से लभ कइलू ओकरे से परेशानी बा। बैठवा कि ना तू ए सनमी करम तारा लागे खानदानी बा। शिल्पी तारा विश्वास बात के ना होई लेकिन हमारे खुद माता जी तार चाची एगो गीत के फैन है और गीत सुना दो अगर केहू हिल जाई का निष्ठा जी ठीक बनी नु तनी आई हमें अरे हम आज मित्र कहो भौजी ना कहो इनके लिए जोरदार ताली बजाइए। ये नेहा सिंह निष्ठा जी बड़ी सुंदर आवाज की मालकिन जितेंद्र भैया नेताजी से कहो कि स्वागत हो जाए। हमारी माता जी आपकी चाची चाहे माता जी मानी एक गीत की फैन है कि दिला वाले बैल राजा बोतल में भर के। आप हटिए गुंडा जी मुस्कान तनी मार देता हूं। चली बड़ा खुशी होला कि घर में चाची लोग माई लोग पसंद करेला। सब है माई बहन आई सब लोग गाना सुनले बा ना। हाँ सब लोग हंसता और माता जी के प्रणाम बा रउआ कह दे हमारी तरफ से। बाकी है तरी ना मानब जो हमनी के ना हम घरे चलब ना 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 घरे यहाँ हमार जहिया कुछ प्रोजन होई जहिया और शादी होई त एक मिनट बाबू तनी हमरो माइक धर हेलो भाव से मानो ना देखो केहू हिली ताई सतनी ओड़ा सतनी पगली सब लोग ओढ़ ले। मेहरारू का कहती है बताओ। औरतिया के नया नया शादी भइल बा। जल्दी में बताइए देरी होता हेलो हेलो देरी नहीं होत भाई अब देरी नहीं खनु हो देरी नहीं खनु हो चाची जब लेना गई वो देरी है बुझाता। औरतिया कह दिया केहू के नया नया शादी होला जेकर हो गइल होई उ जानत होई जेकर मर्द शादी करा के आ जल्दी बाहर जाए के प्लान करस उ मेहरारू का करी बताइलो कि बड़ी याद आवे केहनु कही जल्दी बोल पगली कि बड़ी याद आवे ए रस भरी होने चल पिया के प्यार ताई हम सारू रतिया तरतिया अरे पहाड़ दिन भाई कि का हमारा अरे करे जादल दर के ए मनोज भैया कि का कही हमारा सब लोग बैठ जाओ। अच्छा अरे करे जादल दर के ले गइले हो दिलवा ले गइले राजा ये शिल्पी सखी एक सखी कनी बतावा तहर पिया के याद कैसे आवेला हमरा से बताओ कैसे सुनी बड़ी याद आवे पिया के प्यार ताई रोड़ी तरतिया पहाड़ दिन भाई का कही हमरा करे जादल दर के का कही हमरा करे दिलवा ले गइले राजा बोतल
अच्छा पिंटू यादव जी की तरफ से हरी टोला भैया के घर पड़ेला, ढेर सारा आशीर्वाद और ऐसे ही गाना हो रहे आई जब भाई बीच बीच में आशीर्वाद आला तो और चमक रहेला कहे का सरती में गवना भैया आज छूटल ना रहे गावाना के हरदी। ये पंकज भाई सुनो शिल्पी बाबू हमारे के माफ करी हम तार बीच में खड़ा बनी का है कि तू स्टूडियो में गावेलू जब तक खूब निमन लागेला और हमनी के अखाड़ा के गौनिहार हो जाए का भाई गलती तो तहार लोग गीत सुनले बात ना सुंदर कि कोनो जवाब नहीं थे बाकी आज लेके हूँ के शिल्पी गलती बोलत नहीं आज लेके हूँ शिल्पी के नाचत देखले बाकी ना हाथ उठा के बताओ केहू नहीं के देखले बाकी मंच पर तनी मनी कमर भी हिला देबू तो देखो ताली के कमी ना रही शिल्पी ये हमारे गार्जियन है सब आशीर्वाद दे लोग यही मुस्कान के संग छूटल ना रहे गवानवा एगो बात बा कि जेकरा गावे आवेला ओकरा नाचे ना आवेला, जेकरा नाचे आवेला ओकरा गावे ना आवेला, दोनों 19-20 पड़ जाला भैया ठीक बा, लेकिन हमरा तनी तनी आवेला हम वही डांस करब सही सरती में गवना गावला बेतारानी छूटल ना रहे गावला के हरदी छूटल ना रहे आ केहू केतनो डांस कर दी जब गोल भैया के डांस होला तो सारा फीका बा। हम तो आपकी गाना में रही रहुआ आज हम बहुत लगाते बने कि चारों दिन ना रहो जीवा अरे रह गई ले जान के ले चारों दिन ना रहो जीवा रह गई ले जान के दिलवा ले पहिले दिलवा ले पहिले दिलवा ले कि जाए की बेरिया और दुआरिया के खेतानी फिर कपई बाबा कि कुछ ना बोलले जीवा और रह गई जान के या जिया कुछ ना बोलले जीवा ना हो गई जान के कुछ ना बोलले जीवा ना हो गई जान के दिलवा ले गईले हो दिलवा ले गईले राजा पोती अच्छा लागल है हमारा डांस अच्छा लागल है जोरदार ताली बजाइए शिल्पी राज के लिए एक बार सभी लोग। थैंक यू सो मच और एक गाना और गाए बाकी भैया चंदन भैया गाए राहुल भैया गाए नेहा से निष्ठा भी आई है।